अगर आप चाहते हैं ज्योतिका म्यूजिक का ऑडियो व वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना ना भूलें। ज्योतिका म्यूजिक प्रेजेंट। कौनो अवतार बाबा आ जाओ, लेके कौनो अवतार। दुनिया में फैल गइले बा महामारिया, इनु से अइले कोरोना बीमारिया, लोगवन में मची गइले बा हाहाकार। बाबा आ जाओ, लेके कौनो अवतार। बाबा आ जाओ, लेके कौनो अवतार। बैठल बानी ऊपर ऐसे मौन हो, मोदी जी लगाई दिहले बाड़े लॉकडाउन हो। रउआ काहे बैठल बानी ऊपर ऐसे मौन हो, मोदी जी लगाई दिहले बाड़े लॉकडाउन हो। जन जन तक पहुँची गइले खबरिया, बंद भइले भारत के गाँव शहरिया, हाथ जोड़ी विनती करिले तोहार। बाबा आ जाओ, लेके कौनो अवतार। बाबा आ जाओ, लेके कौनो अवतार। नारी नार हो, सब केहू रुकल बाड़े अपन अपन घर हो। हर साल जाले बाबा धाम नारी नार हो, सब केहू रुकल बाड़े अपन अपन घर हो। फेर दिन हमनी पोया अपन नजरिया, जलवा चढ़ावे आइब राउरे नगरिया, भगतन के लग जाई फिर से कतार। बाबा आ जा।